जोहार आप सभी को। चलिए आज देखते हैं हम लोग कुड़ुख भाषा का कुड़ुख पेपर प्रश्न पुस्तिका सेट D देखेंगे। इसमें बहुत ज़्यादा विवादित क्वेश्चन सुनने में आ रहा है। देखते हैं कौन कौन सा क्वेश्चन इसमें सही या गलत पूछा है, ऑप्शन गलत पूछा है। तो आइए देखते हैं। तो गुचा ओरे नन्दत एकदा एकदा मेन्ता क्वेश्चन गड़बड़ रई होले। तो और नीम अगर एंग्है इया एन्देरम तेंगना नेका इया मा बरओ होले नीम हूँ अदिन कमेंट नना की तेंगा ओंगदर की मला ई मेन्ता हूँ गड़बड़ रई, नहीं मला। तो गुचा ओरे नन्दत होले इन्ना ता इंस्ट्रक्शन गुट्ठी मल्ला पढ़ना, बरा डायरेक्ट क्वेश्चन ती एदत। एक सेट नंबर D हेके, नहीं मला। होले इया ती ओरे नन्दत होले फर्स्ट नू रई इसन होले, एक सेकेंड। कुड़ुख नू एवंदा लीला छाया गही खाली स्थान खंधा मनी। क्वेश्चन एन्दरा मेना बेद्दा लगी इया तो ओरु आलर गड़बड़रका रअनर कि कुड़ुख नू एवंदा लीला, एवंदा लीला बुझुरा ओंगदर ले, छाया गही खंधा मनी। तो अब इदिन एन्देर रूपे ती मेन्ता उठबाचका रअनर, ई तो बुझुरा मल पोल्ला लगनर ने हूँ, लेकिन ऑप्शन इदी गही A बाचका रअनर, जो कि समझ नू मल बरआ लगी, लेकिन इदिन बआ एन्दरा बेद्दा लगनर। अगर कथोपकथन गुट्ठी बअनर अन्ने भेसे नू कालोर, कथा वस्तु, कथोपकथन, चरित्र चित्रण इबड़ा गुट्ठी नू कालोर, होले मनी काली इया, और इया राइटर नू भी विवाद रई, मतलब ई तो अक्कुन एग्जैक्ट कुँड़ुख़र अक्कुन मल कमचका रअनर, तो इया विवाद रई का नीकिम हिंदरी राइटर के अनुसार नीकिम बअनर चिअनर कि पंचे किसिम गही मनी, नीकिम बअनर छव प्रकार गही मनी। तो पता मला ई मेन्ता गही उत्तरा एन्दरा चिओर, नीम हूँ निम्है ती एरा ओंगदर जैसे खटकर ई मला कि कथा वस्तु, कथोपकथन, चरित्र चित्रण, उद्देश्य, वातावरण, एन्ने भेसे काटनर होले नेखा दिम पाँच बाचका रई, नेखा दिम छे बाचका रई, हिंदी के अनुसार, और कुँड़ुख़ नू तो अक्कुन अन्ने ने हूँ मल्लर बाचका एग्जैक्ट। तो ई मेन्ता तो अजीबे मेन्ता रई, इदिन मेन्ता कमओर दिम तेंगा ओंगोर। मला होले इदिन नीम अख़दर होले नीम हूँ जरूर तेंगके, मना ओंगे एन बल्ला लगदन। मुन्धारे रई, नम्है एड़पा एका चान नू चिपरा। नम्है एड़पा पुथी एका चान नू चिपरा। तो ई चिपरकी होले 1987 नू, इदिन तो खैर मेन्ता ईद कोड़े रई, मुन्धारे एरदत होले और। ई नेलन्ता एड़पा उर्बनी पुथी एका चान नू बीड़रा, ईद हूँ 2009 नू बीड़रकी रई, नेखा हिकी तो डॉक्टर निर्मल मिंज, तो इया दिक्कत मल मन्ना चाहिए। और इया दुयो क्वेश्चन मिंजकी रई होले, ने टूड़की रई अदिन हूँ मिंजकी रई और एका ईस्वी नू चिपरा इदिन हूँ मिंजकी रई। मला, ने टूड़की रई इदिन मल्ला मिंजका, एका ईस्वी नू चिपरा इदिन मिंजकी रई, मला। और मुन्धारे एरदत होले, एन्दरा रई सिंदरी, सिंदरी एन्दरा पुथी तली। तो सिंदरी उपन्यास पुथी तली, राइटर ने हिकदस डॉक्टर नारायण भगत। मुन्धारे रई कुट्टका चोट्टो ख़ेख़लन तूरी एन्दरा तली, तो इया शायद ने हूँ गलती मल नंजकादर रहते उसांगी। और अन्नेम रई मुन्धारे होले, कुँड़ुख़ फोकलोर गही टूड़ुस ने तली। कुँड़ुख़ फोकलोर गही टूड़ुस ने तली। एरा अगर सिलेबस नू साहित्य एवं साहित्यकार गही नामे क्लियर सज्जका रई तो एन्ने क्वेश्चन मल मेन्ना रहचकी रहचा। लेकिन पता मला एन्देर गे मेंजका रअनर, अगर एक हिसाब ती बओर ती तो आउट ऑफ सिलेबस बेसेम क्वेश्चन रई, हालांकि बहुत आलर अख़ालनर होते इदी गही आंसर एन्दरा मनो, लेकिन कुँड़ुख़ साहित्य एवं साहित्यकार नू मात्र पाँच छे झनर गही नामे सज्जका रई, अइय्या ती मेन्ता कमना रहचकी रहचा। सही आंसर गा ओन साहेब दिम रई होले, मुदा सिलेबस के अनुसार ईद आउट ऑफ सिलेबस रई। अन्नेम रई, हिन्द राजी कुँड़ुख़ बकलुरिया ख़ोंड़हा नई दिल्ली गही कुन्दुरनस एका चान नू राँची ख़ेख़ेल ती मंजा। तो ईद मंजकी रई होले 2006 नू। अन्नेम रई ईद होले हिन्दी कत्था ता हरिश्चंद्र नाटक गही बराबरी नू एकदा रई। तो इदी गही उतारा नीम चिके होले या एकदा मनो होले। क्वेश्चन नंबर 8 गही आंसर निमा चिअना रई इदिन कि एकैया मनो। काहे कि कोड़ा राजी मल मना होंगी, अंजेला हूँ मल मना होंगी। दू गो ऑप्शन रई, खल्ली अयंग और अयंग जिया। तो एकैया मनो। तो एंगा हूँ मल लगी खल्ली अयंग नू मनो, ईद मना होंगी अयंग जिया नू। एन्ने निमन मेंजकन लेकिन नीम हूँ एरके देखला। अगर ई बिहारी लकड़ा एका उल्ला नास मंजस। तो बिहारी लकड़स गही जीवनी तो सिचका रई साहित्य एवं साहित्यकार नू, तो गुचा ई कोड़े रई 2008 नू। अन्नेम रई इंद्रजीत उराँव। इंद्रजीत उराँव एका उल्ला नास मंजस। तो ईद मनो कालो होले 20 मार्च 2010। 20 मार्च 2010 मनो कालो। मुन्धारे रई हिंदी भाषा और कुड़ुख भाषा क्रियाओं का प्रकारात्मक अध्ययन, डॉक्टर हरि उराँवस गही पुथी। ईद मनो कालो 2010 नू बीड़रा। अन्ने मुन्धारे रई उराँव सरना धर्म और संस्कृति गही टूड़ुस ने तलदस। तो इदिन हूँ एरोर होले ईद हूँ एन्दरा मनो कालो। निम्है सिलेबस नू मल्ला। मतलब भिखु तिर्कीस गही पत्त नू तो मल्ला, लेकिन मेन्ता सजेचका रअनर। तो अख़ु आलर तो खैर कोड़े लौचर गुचा भिखु तिर्की, मुदा इदिन नीम बुझुरके कि ईद एन्दरा मना होंगी। क्वेश्चन रअना चाहिए, मल रअना चाहिए, अदिन नीम अख़के। सिलेबस के अनुसार तो बुझुरआ ओंगदर होले। अन्नेम रई बिमल कुमार टोप्पो गही अद्दी पद्दा एकदा तली। ईस गहिन सजआ ओंगनर एन्देरगे का ईस गही पुथी गही सज्जका रई होले। उड़ारी चैप्टर सज्जका रई औंगे शायद मेना ओंगतार ईस गही। तिसी अद्दी पद्दा हिके होले घोड़ा टांगर गुमला। हालांकि ईस गही जनम करम मंजकी रई जलपाईगुड़ी नू, लेकिन ईस गही पुरखौती एड़पा गुमला दिम हिके होले घोड़ा टांगर। सोमरा तिर्की गही अद्दी पद्दा एकदा तली। अब इसन एरा सोमरा तिर्कीस गही पत्त नू मंजचर, अब इदिन अख़आ ओंगदर होले कि अब सिलेबस ती रई कि बहरे रई। तो इया सही आंसर इदिन बाचका रई होले बेड़ो ब्लॉक नू डांड कड़ियारा। हाँ, कड़िरिया, कड़िरिया। मुन्धारे एरदत होले। बेचन उराँव गही टूड़का पुथी एंग्है एड़पा नामे ती 2000 ईस्वी चान नू एकासे उरखा। अब इदी गही आंसर एन्देरगे चिलाचका रअनर गोरखापत्र नयाँ नेपाल। ईद तो निंग्है समाचार पत्र हिके। अयंग राजी नेपाल ती, नेपाल राजी ती, नेपाल कुँड़ुख़ ख़ोंड़हा नामे ती। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नामे ती तो मना मल ओंगो काहे कि एंग्है एड़पा पहलेम चिचका रई। तो गोरखापत्र नयाँ नेपाल ती तो ई तो समाचार पत्र अखबार उरखा लगिया इया। और ऑप्शन इदिन चिचका रअनर पता मला एकासे इदिन चिचका रअनर। भाई पुथी उरखा तो अस्ते कि नेपाल राजी तिम उरखा। एन्ने बेसे मना ओंगे आंसर, लेकिन पता मला अबड़र एका बेसे चिचका रअनर। तो ईद ओन्टा रमिया गही पद्दा एकदा तली, तो बिमल टोप्पोस ही पुथी तली हिके तो ईद महुआ टोली। सुका और रमिया बचचका रअदर होतई। अन्नेम रई, सुतियाम्बे ता मुंडा मानकिस कुँड़ुख़ गे तम्है पद्दा गुसानिम डेरा चिच्चस। एकदन इन्ना एन्देर टोली बअनर, कोड़ा टोली बअनर। कोड़ा टोली रई, इदिन बचओर होले एरके ख़क्खरओ कालो, सिलेबस तिम रई, बहरे मल्ला। अन्नेम रई, किय्या डीड़ ता डंडी एका साहे ता डंडी तली? कोड़ोन बदय हाकिम की राजी बरआ लगी। तो इरा इसन बहुत सारे डंडिन धरना ही जैसे रई होले इसन पैरी बीरी बाचका चिचकी इसन ओरे नुम। जतरा साहे नू मल बरओ, करम साहे नू मल बरओ, बेंजा साहे नू मल बरओ, इतंद्रा बरओ, ख़द्दी साहे नू बरओ। अन्नेम रई, मंदर दुखे बेमरहस केच्चस केरस, एकदा केरिचका बक तली। तो इया नेखा एन्देर करने बेमरहस केच्चस तो एन्देर दुखे केच्चस तो मंदर दुखे, यानी कि इया नाता तुनु तेंगा, नाता तुनु, है मला नाता, कि अदी गही चलते आस मुंजरस केरस। अदी गही मल रअना करने। अन्नेम रई होले किय्या, अना धर्मे निंग्है कया नू हुरमी देवतन कइनो जिया जौन तन एरदन। अना धर्मे निंग्है कया नू नौर पूंप मेझरका निंगनिम एरदन। अना धर्मे निंग्है कया नू ई डंडी ने पाड़ी। तो इदिन भरिया पुथी ती होचका रई, डॉक्टर नारायण भक्तस गही पुथी ती, पुथी गही नामे है कि लीला पुथी है कि भरिया। आ भरिया पुथी बुझरआ होले सिलेबस नू रई का मल्ला। अन्नेम रई, इसन संधि मल मनो, स्पेलिंग मिस्टेक रअना के तो और गड़बड़ नंजकनर, संधि मनो, संधि गही पुनई मनी। है मला, संधि गही पुनई मनो, संधि माखा पुनई माखा। अन्नेम रई, खल्ली अयंग गही प्रथम संस्करण चिप्रा। खल्ली अयंग गही प्रथम संस्करण इसन ऑप्शन दिम मल्ला। इबड़ा में से एकदा हूँ हइये मल्ला। प्रथम संस्करण 1978 रई, जे कि हइये मल्ला होले प्रथम संस्करण। ईद है कि प्रथम संस्करण 1978। अन्नेम रई, नन्ना गुनखी गही डाड़ा नाख गोटंग मनी। मुन्धता पूंप झुम्पा। मुन्धता माने मनी मुन्ता मनी होले। मुन्ता पूंप झुम्पा दौले कुजुरस गही। तो 1950। 1950 नू चिप्रा, 1952 नू बेचारस मुंजुरस केरस है मला। कोड़ा राजी लीला पुथी एवंदा खंधा नू खटरकी रई। एंड़ खंधा, नाख खंधा, इदी गही आंसर चिलाचकनर गलत, लेकिन अइय्या कोड़ा राजी पुथी नू तीन गो खीरी रई होले, मतलब तीन गो लीला रई अइय्या। एन्दरा एन्दरा, कोड़ा राजी, नम्है ख़ेंस, पुना बिल्ली, तीन गो रई, लेकिन ईद ऑप्शन दिम गलत सज्जका रअनर होले। अन्नेम रई होले, रकस बेलस सैका तीखिल अंड़सतु आलारिन एन्देर नू खुटआ लगियस। तो तेला खुटा नू मना चाहिए, तेला बाँस नू मना नंजकनर। आगे काला की क्वेश्चन और रिपीट मंजकी रई, तेला मना नीकिम चिचका होले गलत मंजा, अइय्या तेला खुटा चिअना रई। तो ऑप्शन हूँ तनिक गड़बड़ तिम नंजका रअनर, तो सही मना ओंगा लगिया। तो ई तेला मन इसन बाचका रई, तेला मन मनो और आगे कालर की रओ रई, अइय्या तेला मन ने चिचका दरा गड़बड़ रई। आगे रई होले मुन्धारे, पिंजका ती डाड़ा मनी, सॉरी, पिंजका ही डाड़ा मनी। तो खैर, होरमर अख़दर इदिन होले संज्ञा। अन्नेम रई होले, डंडा कटना नू एन्देर एन्देर आलो गही चाड़ मनी। तो डंडा कटना नू एन्देर एन्देर आलो गही चाड़ मनी, तो इबड़ा होरमी गही दिम मनी। इसन हूँ स्पेलिंग मिस्टेक रई। टाबदा तीखिल, आबदा तीखिल मन्ना चाहिए, टाबदा तीखिल रई। तो आलर गड़बड़ ओंगनर शायद, लेकिन बुझुरओर होले, बुझुरओर भी कालोर। अन्नेम 29 नू भी स्पेलिंग मिस्टेक रई, नीम गही ओन्द गनिया एन्दरा मनो। तो इसन नान टूड़का रई, लेकिन नीन मनो, नीन गही नीम। अन्नेम रई होले मुन्धारे, धर्मदास लकड़ा गही अद्दी पद्दा एकदा तली। इदिन एन एग्जैक्ट एन हूँ बल्ला लगदन, अक्कुन गूटी एन हूँ पोलका रअदन बेद्दा, अगर निमा ख़क्खरो होले एरके, और ऑप्शन नू तो खैर इदिन चिचका ना चल्हो पद्दा। नहीं मला। शायद नीम अख़दर होले इदिन दौ ती तेंगके। अगर कोड़े रई होले, कोड़ेम रई। अन्नेम रई होले, ठकरिस नेकन नेकन ठकचकस रहचस। तो बढ़ियासिन हूँ ठकचका रहचस, बेलासिन हूँ ठकचका रहचस, मलंग लदउसिन हूँ ठकचका रहचस। ठकुर उन्दुल ठकरनर टिप बचचका दर होतई। खुयू पचगिस गे एवंदा ढिबा लॉटरी नू फसरकी रहचा। तो 1 करोड़ रुपया बझरकी रहचा होले। मुन्धारे और रई होले पल, पल बगही संगी बक। पल गही इदी गही ऑप्शन दिम गलत चिचका रआ, मतलब आंसर की गही नू ऑप्शन दिम गलत चिचका ना, ततखा पल बअनर गा, ततखा पल। ये ततखा पल मल्ला एन्देर, तो ततखा आंसर मनो। लेकिन पता मा एन्देर एका भेसे दिन मुई नंजे चिचका ना, अबड़ार दिम अख़ोर आंसर चिउर। तो ई ऑप्शन गलत रई होले आंसर की नू। कुँड़ुख़र गही महबा परब एकदा तली। तो कुँड़ुख़र गही महबा परब ख़द्दी तली होले। काहे कि या ख़ेख़ेल गुट्ठी गही बेंजा मनी, ख़ेख़ेल बीड़ी गही बेंजा मनी मला। ख़ेख़ेल बीड़ी गही बेंजा मन्ना ती मुन्ध गुट्ठी पुना ख़ंजपा मल मोख़ना रआ काली, एन्ने बेसे ख़ीरी रई, औंगे इदी गही महबा तो रई होले। ख़ई गही संगी बक तेंगा, ख़ई ख़ेड़ो, ईद खैर कोड़े रई गुचा संगी बक नू। मुन्धारे रई, जुड़ी टीप गही टूड़ुस ने तलदस। तो जुड़ी टीप गही टूड़ुस दौले कुजूर। अन्नेम रई होले, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू धुमकुड़िया गही उर्बस ने मन्नर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू धुमकुड़िया गही उर्बर ने मन्नर। आ पत्ता मला एका भेसे ये आंसर चिलगचका रअनर होले बेंजरका आलरिन। बेंजरका आलर गही कोरना दिम मल रआ काली। तो इदी गही आंसर तेंगा नीम एन्दरा मनो। इदिन एन मल तेंगोन। कुँड़ुख़ नू मेद एवंदा गोटंग मनी। मुन्द गोटंग। ख़ेख़ेल कमआ सोना गही टूड़ुस ने तलदस। इंद्रजीत उराँव। सिलेबस के अनुसार इंद्रजीत उराँवस मनो सोलिया। झरियो तंगड़ी गही एन्देर नामे तली। तो झरियो तंगड़ी गही इसन नामे दिम मल्ला होले। नहीं मला। लीला हूँ नामे मल्ला, लीला तो झरियो गही संगी गही नामे हिकी, बतिया ईद तो निंग्है सिंदरी टीप ती होचका रई, सुगिया ईद हूँ मल्ली नामे, तो इया एकदम हूँ मल्ला होले झरिया गही तंगड़ी गही नामे। कुँड़ुख़ गही नेग अरा धरम पुथी गही टूड़ुस ने तली। कुँड़ुख़ गही नेग अरा धरम। टीप बअनर आस की चा, लेकिन पुथी बाचिचका रअनर। लेकिन गुचा कोड़े रई कुँड़ुख़ गही नेग अरा धरम इदिन ने टूड़की रई तो जम्बुआ कुजूर। बाचिचका दर होतई। जम्बुआ कुजूर। कुँड़ुख़ सैहा कत्थइन पुथी एका चान नू चिप्रा। 1949 नू। कुँड़ुख़ भाखा नू मौसमी राग गही टूड़ुस तली। मौसमी राग गही टूड़ुस जॉन लकड़ा। हे मला। अन्नेम रई बढ़ियस एन्देर नलख नना लगियस। तो बढ़ियस एन्देर नलख नना लगियस। तो आस ख़ेंदना बिसना नलख नना लगियस। असारी डंडी बग्गे एन्देर ती नता उई। आ पता मा एन्देर भेसे इया ऑप्शन D चिलगचका परब त्योहार। ई परब असार नू एन्देर परब इबड़र नन्नर होले। जबकि आ होरमर अख़नर कि असार बेड़ा नू खेती पति आलर नन्नर तो रोपा डोभा इदिनर गुट्ठी होले असन डंडी पाड़नर। तो खेती पति डंडी। लेकिन पता मा एन्देर परब त्योहार मनवानर इबड़र दिम अख़ोर होले। अन्नेम रई बनिया हाथी बरचा सिंजो पोखारी कोय हेड़ो मंजा ख़द्दी पैरी बरचा। अरे इसन ख़द्दी पैरी बाचका रई औंगे इया बग्गे झंझट मल्ला होना, ईद ख़द्दी डंडी ख़द्दी नू चेल बरो होले। है मला। अन्नेम रई, उराँव लोक साहित्य एका चान नू चिपरा। उराँव लोक साहित्य। अब इदिन नीम आउट ऑफ सिलेबस बुझुरदर, एन्दरा बुझुरदर, लेकिन उराँव लोक साहित्य गही टूड़ुस हिकदस होले तेतरू उराँव। तेतरू उराँवस गही तो जिक्र मल्ला होले, और इसन सजरकी रई पुथी गही नामे। तो बुझुरा होले नीम एन्दरा बुझुरदर, सिलेबस ती रई का बहरी रई, और इसन ऑप्शन हूँ मल्ला एकदा हूँ। इबड़ा एकदा ऑप्शन हूँ मल्ली। ऑप्शन रई ईद, जे कि हइये मल्ला सिलेबस, इसन हनी ऑप्शन नू हइये मल्ला। 2021 नू आसी पुथी चिपरकी रई होले, जो कि गलत ऑप्शन रई। अन्ने मुन्धारे रई, पुनेस तंग ममुसिन मेख़ा कादस दरा एकसन, तो इदिन टोड़ंग मझी। अन्नेम रई होले, धुमकुड़िया अतख़ा एकसले बीड़रा लगिया। पता मला इकला ती इस्ते बीड़रा हेलरा। लेकिन इन्ना गुट्ठी तो ख़क्खरकी रहचा कि अहलाद तिर्की सोथरा लियस, काँके धुमकुड़िया कमतचका रहचस, कुल्लका रहचस, स्कूल चलबा लियस असन। तस धुमकुड़िया नामे गही पत्रिका काँके धुमकुड़िया तोथरा लियस, लेकिन आंसर की नू गलत चिच्चका रई। अदिन करमटोली तोथरता चिआ लगनर। मुन्धारे रई होले, लीला अरा झरियो गही दोस्ती यार एकसन मंजा, लुरकुड़िया नू मंजा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकदा नेग मनी, तो छेका नेग मल मनी, इदिन अख़के सादरी सदानर गही बआ, चाहे नन्नर गही बआ, टटख़ा बेंजा हूँ मल मनी, अम्मा खंडना नेग हूँ मल मनी, एन्दरा मनी, पागा हेना मनी होले, घर बरी एकदन बअदर होले। नितम नितम सापड़ार एन अयंगो उन्दुल बेचा पोल्लेन। एका परब नू ई डंडिन पाड़नर। एरा बहुत आलर गही इया दोमत रई। नहीं मला। अब इदिन एका बेसे कमचका रअनर, एन्दरा घोखार दरा। काहे कि बहुत आलर बअनर, खास करके जो गुमला तरता आर बआ लगियर, का ई डंडिन एम्है तरा ख़द्दी नू पाड़नर, गुमला तरता आर बआ लगियर। और इदी गही खीरी हूँ रई बअनर। अब एकसन गुट्ठी मानी रई, एन अक्कुन गुट्ठी एकदन बचआ ओंगे, एग्जैक्ट पोल्लोन बआ, लेकिन बअनर कि इदी गही खीरी हूँ रई और एम्है तरा ख़द्दी नू पाड़नर। और जोक आलर बअनर इदिन करम नू पाड़नर। तो इदिन एक्सपर्टर दिम तेंगा ओंगोर, का भाई क्वेश्चन इदिन कमचर तो एका बेसे कमचर होले। कि ओन तरता ही एरर दरा कमचर का गोट्टे ता कत्थन मिलवार दरा कमचर। बहुत अड्डा तरा ईद मनी मला कि इदिन करम नू हूँ पाड़नर और ख़द्दी नू हूँ पाड़नर, इदिन दुइयो नू पाड़नर। नितम नितम सापड़ारन, काहे कि परब बरी तो भाई होरमर सापड़ारनर औंगे दुइयो नू इदिन पाड़नर होले। लेकिन अब पता मला, यह मतभेद बेसे बातारआ ओंगी, काहे कि ख़द्दी नू खीरी ही, ई डंडी ही खीरी रई हूँ बअनर। तो मुन्धारे एरदत होले, एंग्है हूँ आलर रअनर, एड़ो तरती पंच जुमाअर, नेवइन तोड़ना, खैर स्पेलिंग गलती रई, लेकिन कोई बात मा, ताड़आ गे ख़ने दव मनो, एन्ने ने बाचा। तो अब बनियस खीरी बचकादर होते, आसे हकुड़न ले होनर होले, अन्ने बेसे कत्था, मीटिंग ओकना ही कत्था मनी, चिगला गही नेवई बचकादर होते। 54 नू रई, लील खोरआ ख़ेख़ेल भाग 2 एकस्ते प्रकाशन मंजा। तो झारखंड झरोखा चिचका रई होले एरा ओंगदर। कुँड़ुख़ पुरखौती साहे डंडी, महेश भगत। नामे गा मल्ला, लेकिन आसी पुथी गही नामे सज्जिचकानर। तो इदिन तो बग्गे मल बओन, इदिन नीम बुझुरआ ओंगदर। उराँव साहित्यकार पुथी एका चान नू बीड़रा। उराँव साहित्यकार। कोर्नेलियस मिंजस ही टूड़का पुथी, ईद बीड़रा होले 2018 नू। उराँव साहित्यकार। गुच्चा साहित्यकारर ही पत्त नू पढ़ना रई, औंगे पुथी गही मेंजे चत्तो बग्गे इया झंझट मल्ला, लेकिन कोर्नेलियस मिंजस ही टूड़का पुथी हिकी, जे 2018 नू बीड़रकी रई। अन्नेम ई कुँड़ुख़ पुरखा डंडी गही बिहैत महबा एकदा तली। तो मेन्ता अरा उतारा हूँ मनी, बेड़ा अरा चन्दो नू हूँ खट्टरका रई, कड़ी नू हूँ हेंचका रई, तो इय्या तो हुरमी दिम मनो। सख खीरी नू झगड़ू गही आली गही एन्देर नामे, तो बुधनी नामे, सख बचचका रअदर। गोसनर कोहाँ लुड़कुड़िया कोल्लना नू नेख़य ख़ेक्खा रहचा, तो डॉक्टर निर्मल मिंज। ढकर गही एवंदा कुकोय ख़द्द रहचस, तो ओन्टे कला रहचकी चा कुकोय ख़द्द, अयंग जिया पुथी ता हिके। अन्नेम रई होले। 16 अक्टूबर 1959 ईस्वी चान नू खालिस्तान ही कुन्दुरना मंजकी रई। तो ई साहित्यकारस गही तो मला सज्जका होले सिलेबस नू नामे, लेकिन अगर ची लगचका रई तो अब इदिन बुझुरआ ओंगदर। तो डॉक्टर नारायण भगत। मुन्धारे रई, ई नेलन्ता एड़पा उरुबनी कुँड़ुख़ उपन्यास गही टूड़ुस ने तली। ई नेलन्ता एड़पा उरुबनी ने टूड़का रई, तो डॉक्टर निर्मल मिंज। अच्छा, प्रकाशन वर्ष मेंजकी रहचा, अर्जु टूड़ुस गही, तो कुछ ऐसे गही तो जीवनी सज्जका रई, साहित्यकार नू चिचका रई नामे। बेचन उराँवस गही जनम एका उल्ला मंजकी रहचा, 1974। अन्ने मुन्धारे रई, डॉक्टर हरि उराँव खालिस्तान अतख़ा ही पेंचुस मलदस, तो कुँड़ुख़ डहरे गही आस हिकदस, जे कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ती उरखी, सरना फूल, जे ख़द्दी और करम नू उरखी, बकपुन, इदिन उरिद हूँ उरखा लगिया, अक्कु बंद मंजकी रई, तो आस धुमकुड़िया ही मलदस होले। नीन एन्देरगे निंगड़िसिन देवना, देवान मन्ना चाही, देवना मला कमतादी, निंगड़िस हूँ गा अकय लूरगर रअस, एका टीप ती रई। तो ओन्टा नू मिसरकी रई, लूर मलका देवान, ईद मनो। धनबाद कला कोइला निंदकी रई, इंद्रजीत उराँवस गही पुथी ता हिके होले ख़ेख़ेल ख़ंजपा। ख़ेख़ेल एन्देर एन्देर ख़ंजकी रई, तिबड़ा कोइला गुट्ठी गही पत्त नू बाचका रई होले ख़ेख़ेल ख़ंजपा नू। तो ख़ेख़ेल ख़ंजपा। मुन्धारे रई, पीसी बेकस गही पुथी एकदा तल्ली, तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली। अन्नेम रई, कुँड़ुख़ ही फुरचाना अड्डा इसन हइये मला चिचका। एक्का ऑप्शन हूँ मल मनो, फुरचाना अड्डा, सुमड़ा, लौटो, एन्ने बेसे मनी होले, हमरा ख़द्दर तद छे गो मनी, सोय गोटंग, और इसन ऑप्शन दिम मल्ला। तो ईद आंसर की इया गलत चिचका रई होले। अन्नेम रई, ची अयो कई रोज ती कीड़म रअदन। क्वेश्चन सही रई, सख टीप ता हिके होले, सख टीप नू बाचका रअदस। नहीं मला। कि ची अयो कई उल्ला ती कीड़म रअदन बार दरा। लास्ट लास्ट नू एरके होले ख़क्खरो कालो सख टीप नू। महावीर उराँवस टूड़का पुथी नू। कुँड़ुख़ ख़ोंड़हा आलर गही संस्कार इवंदा किसिम ही मनी। जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मनी। प्रोफेसर इंद्रजीत उराँव एका उल्ला मुंजरस। तो 20 मार्च 2010। इसकी क्वेश्चन फिर रिपीट नंजकी रई, शुरू नू 10 नंबर नू ईरकर रहचकर, फिर अक्कुन ईरकर होले। ओन्टा गलती नंजकर होले, ओन्टा गलती मंजा होले, दुयो गलती मंजा, ओन्टा सही नंजकर होले, दुयो सही मंजा। अयंग जिया लीला नू लीला इदउर मलनर। तो अयंग जिया नू लेड़ंगस हूँ रअदस, फुलो हूँ रई, पुनई हूँ रई, पुनई हूँ रअदस, तंग ककस मल्लस, कका ही जिक्र मल्ला। टिपल उइजी पिंजका नमुद, टिपल इसन मल्ला, एकदा हूँ मल्ला होले। एन बऊ उइजी पिंजका, नीन मीनू उइजी पिंजका, नीकिम जेताम उइजी पिंजका मनी काली तो इसन एकदा हूँ मल्ला। टिपल उइजी पिंजका हइये मल्ला। गोट पिंजका गही नमुद एकदा मल्ली, इसन मल्ली ही कत्था बाचकी रई। तो पेट तो गोट पिंजका की बजार, जतरा हूँ पेट गोट पिंजका, फौद हूँ गोट पिंजका, आली गोट पिंजका मल्ली। ई मन पुड्डा रई, गुनगुन की तेंगा लगी। उराँव लोक साहित्य गही टूड़ुस ने तेलदस। फिर इसन सज्जकी रई होले तेतरू उराँव, असन ऑप्शन गलत रहचा। इसन कोड़ेम चिचका रई। तेतरू उराँवस अब ई साहित्यकार नू ईस गही मल्ला नामे, लेकिन इसन सज्जका रई। प्रकाशन वर्ष हूँ सज्जका रई और नामे हूँ सज्जका रई ने टूड़की रई बअर दरा। झगड़ूस मइय्याँ ने सख नना लगिया, तो बुधनी नना लगिया तंग्है आली सख टिपता हिके। नम्है हीरा नागपुर नू मल निंदकी रई। एन्दरा मल्ला निंदका, पेट्रोल मल्ला निंदका, ख़ेख़ेल ख़ंजपा नू पचचकाद रहते। पेट्रोल मल्ला निंदका तो मल्ला बाचका, लेकिन कोयला पन्ना निंदका रई, ख़ेख़ेल ख़ंजपा नू बाचका रई होले। अड़खा चेख़ेल पुड़ा मुसगना ही कत्था बाचका रई, मोटा मुसगना। अड़खन एकासे पुड़ा मुसगर कुइनर। रमिया नेख़य संगे कोड़ा कमाबआ काली। सुकस संगे। दई बोंगा उड़ारी परदेस पुथी ता हिके उड़ारी टीप ता। बिमल कुमार टोप्पोस गही। चंदो अरा बीड़ी गही टूड़ुस ने तली। हलाद तिर्की, इदी ही क्वेश्चन हूँ रिपीट नंजका रई, आगे कालर की एरो लखरो कालो। कुँड़ुख़र गही रोहतास मनस के, रोहतास ती बोंगना टीप गही टूड़ुस बिंचू सकदस ले गिरगनाड। करमस एन्देर नलख नना लगियस। तो करमा धर्मा बचका रअदर होत के धर्मस खेती पति नना लगियस, करमस एन्देर नना मलंग लदा काला लगियस होले। मुन्धारे रई। इसन एंगदा बगय गे खुड़ती गे झखना मनी ने बाचकी रहचस चंदो। सुतियाम्बे अड़सना उल्ला मुंडर एन्दरा पसका रहचर डंगरा। अड़खा चेख़ेल गही टूड़ुस ने तिलदस महाबीर उराँव। इदे बग्गे हेड़ेम जेड़ेम मन्ना। असन रहचा चंदो अरा बीड़ी गही खीरी ने टूड़की रई, फिर इसन ख़क्खरकी रई, बग्गे हेड़ेम जेड़ेम मन्ना ख़ने इल्चका मनी ने टूड़की रई, ती इद हूँ मनो अहलाद तिर्की। बीड़ी एन्दरन धरआ की चंदोन कुदबआ लिया तो बल्लू धरआ की कुदबआ लिया। सैका तीखलन अड़सुऊ, एरा इसन फिर चिचकी रई। सैका तीखलन अड़सुऊ आलारिन रकस बेला एकसन खुटआ लगियस। त ओरेन ईरकर रहचकर तो मन्न रहचा, औंगे बहुत जनर मन्न नू लौचर चिचर अदिन फिर भुलरआ दरा। और इसन ख़क्खरा गया तेला खुटा। तो दुयो गुसन जुदा जुदा। तो नीकिम शायद कंफ्यूज हूँ मंजकर तो गलती हूँ मंजा होते। सही हूँ मना ओंगी। भया बहिन एवंदा उल्ला माख़ा ककड़ो लता नू रहचर। खीरी बचओर होले अन्ने उल्ला गही तो एग्जैक्ट नाख़ उल्ला पंचे उल्ला अन्ने मल्ला बाचका। अगर दव ती बचअर केरके तो ऑप्शन इदिन चिचकी रई होले सत्ते उल्ला। अगर सतजुग ही कत्था नू बआ लगी सत्ते उल्ला होले सत्ते उल्ला मना ओंगी। अब एन्देर कत्थन इया बआ लगी होले। अब बचचकादर होले तनी कमेंट नना की जरूरत एंके। नोल ती एन्दरा मल उरखा तो अलुवा मल उरखी रहचा। मुन्धता, एरा इसन मुन्धता कुँड़ुख़र गही खीरी। इद ओन्टा नू मन्ना रहचकी रहचा, मुन्धता कुँड़ुख़र गही खीरी गही टूड़ुस ने तलदस। ईस मनोस एसी रॉय, जे कि इदिन आंसर की नू गलत चिचका रई, ऑप्शन गलत अइय्या एदचका रई होले। आंसर सही रई एसी रॉय। अच्छा, इदी गही आंसर सही चिचका रई, सॉरी, एसी रॉय दिम चिचका रई। किय्या टूड़चका कत्थडंडी एका टीप ती होचका रई। ओड़ा ख़ाख़ा तेंगा लगी महबन अरा पाड़ा लगी झरिया रागेन ती मुहियारा लगी निमन किर्रा नियन तनिक इजो उज्जा गे ईद तेंगा लगी। तो छोटा नागपुर ती होचका रई होले, डॉक्टर हरि उराँवस गही टूड़का कत्थडंडी, छोटा नागपुर। किय्या टूड़का कत्थडंडी एका टीप ती होचका रई। पाड़ा ए चुब्बा, नला ए चुब्बा, इदिन होरमर अख़ालदर असारी करम कत्थडंडी टीप ता हिके दौले कुजुरस ही टूड़का। नीन धर्मे बारो छया मनदय, तेरो छया मनदय, सिरा सिता नाले नू धर्मे सिकार बेचा केरकय, एका कत्थ खीरी ती उचका रई ती, तो मुन्ता कुँड़ुख़र गही खीरी ता हिके होले। नैग गही उरुब अरा नलख गही नैगस मनदस। जम्बुआ कुजुरस ही टूड़का ती एरा ओंगदर। कुँड़ुख़र गही नैग अरा धरम टीप ती ईद रई। रोहतास गढ़े नेख़य नामे ती उइतारकी रई? रुइदास। एन्ने रुइदास ता कुँड़ुख़ बेलस टीप नू चिचका रई। रुइदास ता कुँड़ुख़ बेलस, जो कि सिलेबस नू मल्ला सज्जका, लेकिन नामे चिचका रई कि रोहतास गढ़े नेख़य नामे ती उइतारकी रई, तो अगर रुइदास चिअनर, लेकिन रुइदास ता कुँड़ुख़ बेलस टीप नू ईद रई होले। तो आउट ऑफ सिलेबस बअदर कि एन्दरा बअदर होले, नीन बुझरआ। अयंग जिया पुथी एका चान नू चिप्रा? अयंग जिया। तो 1986। अन्नेम रई कुँड़ुख़ बुझुर नखरना गही टूड़ुस ने तलदस, तो ओन्टा इन्द्रजीत उराँवस गही रई, कुँड़ुख़ बुझुर नखरना इन्द्रजीत उराँवस गही टूड़का हिके होले। अन्नेम रई कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला कत्थपंडी एका चान नू चिप्रा? तो कोड़ा राजी कत्थपंडी लीला एका चान नू चिप्रा, तो ईद 2013 नू। तो एन्ने बेसे मेन्ता रई, इया ती निमा गे एवंदा क्वेश्चन आउट ऑफ सिलेबस लगिया, कि एवंदा क्वेश्चन गलत लगिया, लेकिन सही आंसरन हूँ गलत नंजका रई आंसर की नू, और कुछ आउट ऑफ सिलेबस लेखा क्वेश्चन रई। आंगे एरा मिलवार के एरा नीम होले, निमा गे एन्दरा लग्गी इया। तो दव अन्ती मेन्ता इवंदम और कमेंट नना की तेंगा इया एन्दरा मना होंगे, एन्दरा मल मना होंगे। दगे अन्ती होरमारिन जोहार, जय धर्मे।